जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में छो तोरा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में छो तोरा रे मिक्स वाई विपिन दीवाना जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में छो तोरा रे साफेन पसन हमरा छे तू करे नहीं हो रे साफेन पसन हमरा छे तू करे नहीं हो रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे हमरा हाथे खाई जाय भी मारे आई खून छोड़ा रे हमरा हाथे खाई जाय भी मारे आई खून छोड़ा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे तनी देख ले जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे मुँह में नहीं छो तोरा रे मिक्स वाई विपिन दीवाना जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे हे रे किया छोरा छही तू हमरा पीछा पड़ल हरिया के पेन नियन मुँह लागल जरल तनी देख ले बाबू हे रे किया छोरा छही तू हमरा पीछा पड़ल हरिया के पेन नियन मुँह लागल जरल भैया हमर जाना तो कुछ दे तो लोला रे बाबू हमर जाना तो कुछ दे तो लोला रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे पीछा करना छोड़ दे अगर डोर छो तो सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे मुँह में नहीं छो तोरा रे मिक्स वाई विपिन दीवाना जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे अरे अपन जोग लहरा के गेलिए हमें चीन रे पशुपति राइटर के करबै पसीन रे कान खोल के सुन ले बाबू रे अपन जोग लहरा के गेलिए हमें चीन रे लाल बाबू विपिन के करबै पसीन रे तोरा जैसन मूर्ख होय छै टमटमिया घोड़ा रे तोरा जैसन मूर्ख होय छै टमटमिया घोड़ा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे जैसन सूरत तरबा में हमरा मुँह में नहीं छो तोरा रे जो पहले आईना देख के ऐश्वर्या डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर।